बाबा जी हर सबसे फर्स्ट यहीं आके 7 दिन तक, जोन ला हमन गांव देहात में उबड़ी बोलथन, जैसे छाती के भार में सोना और हाथ मस्तक करके शिव जी के ऊपर समर्पित करना, वैसे ना 7 दिन तक यहाँ ओहर उपासना करिस हे, बिना कुछ अन्न खाए, बिना उठे, 7 दिन तक। जी। यहाँ गांव में 7 दिन तक पूरा यहाँ करिस हे। जी। ओकर बाद जो है अमरपाली गांव में हन और ये गली में दे हन और जात हन हमन मंदिर तरफ। बाबा जी के जेन समय वो ह तपस्या करे के चालू करिस, पूजा करे के, शिव पूजा चालू करिस, वो जगह में जाने वाले हन। और ये पुराना पुराना मंदिर हवय, आप मन देख सकत हो, और पुराना पुराना घर हे चारों तरफ, आप मन देख सकत हो। एदे बहुत पुराना पुराना घर हे, एदे लकड़ी उकड़ी मन हा दे पुराना स्टाइल में लगे हे, ती जंगल वंगल हे, तो लकड़ी कमी नहीं रहे। और आगे वो जात हन एदे, तो चलो चलथन और आगे देखथन। देख सकत हो एदे, बहुत बड़का बड़का घर भी बने बने हे और गली मन भी अच्छा हे। संगवारी हो, जैसे कि आप मन एखर पहली वीडियो देखे हो, श्री सत्यनारायण बाबा जी के ओखर हमन घर गे हन और ओखर जो कका के जो लड़का हे, ओखर से भी जाने के कोशिश करे हन, बहुत कुछ जाने हन, सियान मन से गोठ बात करे हन। सब झन से बात करे के बाद हमन ला पता चलिस हे कि जो जहाँ से सबसे पहली वो तपस्या के स्टार्ट करिस, शुरू करिस हवय तपस्या जो शिव मंदिर में, और ओखर जो गांव हे जन्मभूमि, वहाँ जो शिव मंदिर हे, जैसे कि आप मन देख सकत हो शिव मंदिर, यहाँ वो सबसे पहली वो शिव के भगवान के प्रति ओखर जो आस्था रहिस हे, वो यहाँ से शुरू होइस हे। और 7 दिन तक वो बिना उठे, बिना खाए पिए वो जो तपस्या करिस, पूजा करिस, वो यही शिव मंदिर में करिस हे। और ये वीडियो आप मन ला सबसे पहली हम ही मन दिखात हन, और कुछ जो यूट्यूब चैनल हे वहाँ पे दिखात हे। बड़े बड़े चैनल वाले मन हे ये सब चीज़ ला कवर नहीं करे, लेकिन हमन जो है वीडियो के माध्यम से कुछ अच्छा और कुछ सही चीज़ दिखाए बर प्रयास करें, तो आप मन के फर्ज बनथे ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। अब सबसे पहली हमन ह कुछ स्थानीय हवय, जिखर मन से गोठ बात करबो, जानबो उमन का कहिथे। ओखर चाचा के लड़का हे, ओखर से जानबो, काबर कि वो ह करीबी हे और कहीं ना कहीं ओखर साथ में बचपना में खेले कूदे हवय, तो ओखर से जानबो और साथे साथ शिवलिंग के दर्शन करबो, जिहाँ से वो ह तपस्या के शुरुआत करिस, पूजा करिस, शिव के प्रति आस्था रहिस। सबले पहले आप मन बताओ ये मंदिर के बारे में। हाँ, ये मंदिर हर बहुत पुरखौती वाला मंदिर हे। जी। मैं एकदम बचपन से छोटे रहे तब से मंदिर ले मैं जानत हूँ, जी। जब से होश संभाले हूँ। जी। और प्लस जो है ना, बाबा जी हर जी। सबसे फर्स्ट यहीं आके 7 दिन तक, जी। जोन ला हमन गांव देहात में उबड़ी बोलथन, जैसे छाती के भार में सोना जी। और हाथ मस्तक करके शिव जी के ऊपर समर्पित करना, जी, जी। वैसे ना 7 दिन तक यहाँ ओहर उपासना करिस हे, जी। बिना कुछ अन्न खाए, बिना उठे, जी। 7 दिन तक। जी। यहाँ गांव में 7 दिन तक पूरा यहाँ करिस हे। जी। ओकर बाद जो है, यहाँ से गांव से घर गिस हे, जी। ये मंदिर से, जी। मंदिर से घर गिस हे। जी। और ओकर बाद में 1-1.5 माह तक करीबन करीबन ओहर स्कूल भी गिस हे। सब जी करा खेलिस बुलिस भी हे, बातचीत भी करिस हे, सब करिस हे। ओकर बाद जो है ना, 1-1.5 माह बाद में कैसे का होइस, सब भगवान जाने, शिव जी जाने, जी। ओकरेच महिमा हे। जी। ओला साक्षात शिव जी है ना, यहाँ से लेकर के चले गिस हे, अपन जगह में बुला अपन जगह में बुला लिस हे। जी। ओकर बाद फिर पहुँचिस वहाँ? वहाँ, यहाँ से जैसे ही, हाँ, यहाँ से जैसे ही घर गए, जी। उसके बाद जो है ना, अपन पढ़ाई, अपन सब चीज़ ला फिर से स्टार्ट करी। करीबन करीबन 1 से 1.5 माह तक स्कूल भी गिन हे। जी। ओकर बाद बोलिस अचानक बड़े मम्मी ला, माँ, कि मैं स्कूल जात हूँ। स्कूल जात हूँ कह करके बस्ता वगैरह, बैग वगैरह पकड़िस हे और पकड़ करके स्कूल ना जा करके वो हर कोसमनारा के ऐसे जगह में जाके बैठिस जहाँ एकदम शमशान जैसे, दिन में कोई भी अकेला व्यक्ति है जा करके डरथे वहाँ। अच्छा। दिन में भी। जी। ऐसे सुनसान जगह, ऐसे झुंझाट जगह, जंगल टाइप से। यहाँ जैसे अचानक भयानक बरसात में आप मन चले जाहू ना, तो एकदम तालाब टाइप से चुआं, अचानक भयानक पेल दिहू तो गड्ढा में गिर जाहू। अच्छा। इस टाइप से जगह में एकदम शांत इलाका लगा। एकदम, एकदम शांत, जैसे वहाँ कोई आदमी अपना आना जाना, हलचल फलचल कुछ नहीं। वहाँ से कुछ किलोमीटर दूर में माने रेल हरे, कोतरा रोड के फाटक हरे। पटरी, हाँ। हाँ, रेल पट्टी हरे, रायगढ़ की। लेकिन वो ऐसे जगह चुनिस जहाँ कोई इंसान आना जाना नहीं करत रहिस हे। ऐसे जगह जा करके चुन करके वो हर तपस्या में शिव के तपस्या में लीन। जी। ये सन कब से ये हर 1998 के। 98 के, जैसे कि 98 के। फोटो में भी हम हाँ, देखते हैं। और मैं, हाँ, मोर जन्म हरे 1992-93 के में। जी। मतलब, वहाँ पे जो गांव के माहौल रहिस हे जब पता चलिस सब ला, लइका हा कहीं गायब हो गे। शुरू में पता नहीं चले रहिस कि आखिर गए कहाँ। पूरा गांव में तो पूरा सबसे पहले खलबली मच गिस कि ऐसे ऐसे परिवार में घटना घटत जात हे। हाँ, हाँ। ऊपर से अब लइका भी नहीं है। हाँ। तो सब तरफ हमन पता करिन परिवार के मन। कोटवार मन ला, पहले तो उतना थाना कोर्ट कचहरी नहीं रहिस हे, हाँ, उतना नहीं रहिस हे। हाँ, हाँ। तो कोटवार मन ला, ये गाँव से वो गाँव हमन जा करके, बड़े मम्मी मन जा करके, सब झन जा करके, परिवार के मन जा करके हेल्प करके, अगल बगल अपन रिश्तेदार सब झन ला कहीं चले तो नहीं गिस करके सब तरफ पता करिस हे उमन। पता करिन तो कहीं भी कुछ नहीं मिलिस। हाँ। स्कूल में भी गिन, टीचर मन भी बोलिन कि आज तो स्कूलेच नहीं है ऐसे करके। तो फिर सब तरफ हमन 2 दिन तक तलाश करेन, कहीं पता नहीं चलिस। लास्ट में कोसमनारा के कोटवार हर सूचना दिस थाना ला। वहाँ के एक आरक्षक और एक कोटवार हर, दोनों कोई आइन यहाँ डूमरपाली। अच्छा। और यहाँ हमन थाना में एफआईआर करवा दे रहेन कि लापता है फलाना करके। हाँ, हाँ। कि बच्चा ह नहीं करके। नहीं है, गुमशुदा है। गुमशुदा है करके। हाँ। तो ओकर माध्यम से ओमन पता करिन, तो ओमन पता चलिस ओमन ला कि वो लड़का डूमरपाली के हो सकत है। तो ओ माध्यम से ओमन हमर डूमरपाली आइन। डूमरपाली में बताइन, तो हम सब कोई वहाँ गेन। वहाँ गेन, जाके देखेन तो वो वाकई में तपस्या करत, शिव जी के आराधना में लीन रहिस। तो ओखर बाद, मतलब, ओला कुछ बोले के या कुछ ऐसे चीज में? नहीं, हमन भी जाके वहाँ बात भी करेन, बात करे कोशिश करेन, तो हमर जात तक जीभ ला काट के वहाँ चढ़ा दे रहिन हे। अच्छा। अपन के जीभ ला काट के चढ़ा दे रहिन हे। हाँ। हमन कुछ भी बोले ना, तो ओहर जवाब नहीं आइस ओकर टाइप से, बस इशारा में ओकर टाइप से, मतलब, हमन जो बोलत गेन, हाँ। ओकर उत्तर इशारा में मिलत गिस, हमन ला मिलत गिस। अच्छा। हमन पूछेन भी कि आप मन कुछ बोलिहा कि कुछ बोल सकत हा करके, ऐसा कुछ नहीं। जो कुछ भी रहिस हे, इशारा से ही बात होत रहिस। इशारा से ही बात होत रहिस। तो संगवारी हो, अब हमन चलथन मंदिर, शिवलिंग के दर्शन करथन, जेमा सत्यनारायण बाबा जी ह वो साधना करिस। हाँ, पहली बार साधना करिस और जैसे कि बताइस भाई ह कि 7 दिन तक बिना खाए पिए जो पेट के बल आराधना साधना करना होथे, वो सारा चीज करिस। तो ये शिव मंदिर है और सबसे पहले शिव मंदिर में जाए के पहली आप मन ला जो है नंदी बाबा के दर्शन आप ला करे ला लगथे और नंदी बाबा के जो कृपा है वोला श्रद्धालु लेथे और ओखर बाद नंदी बाबा के दर्शन के बाद शिव भगवान के जो दर्शन होथे। तो जय भोलेनाथ। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, यही वो शिवलिंग है जो श्री सत्यनारायण बाबा जी ह साधना करिस, ओखर उपासना करिस 7 दिन लगातार बिना खाए पिए। और बोलो श्री सत्यनारायण बाबा की जय। तो ये आस्था है संगवारी हो। और का कुछ कहना है एखर? हाँ, यही बाबा जी हर यही शिव जी के सामने में जी। 7 दिन तक बिना कुछ खाए पिए, जी। बिना उठे, जी। 7 दिन तक जी। उपासना करिस हे बाबा जी ह। हाँ। सबसे फर्स्ट यही जी, जी। 7 दिन तक। एकर पहली ये मंदिर है? हाँ, मंदिर ह ऐसे ही रहिस हे, छोटा सा रहिस हे। ये जो सामने है आप मन के, थोड़ा सा रिपेयरिंग होइस हे। हाँ, समय के हिसाब से। हाँ, समय के हिसाब से परिवर्तन थोड़ा सा होइस हे। जी, जी। बाकी सब सेम। जी, जी। आप मन ला दर्शन कराए हैं और ये वीडियो मात्र मात्र आप मन ला यही मिलही। और एखर अलावा कोई भी आप ला यूट्यूब, सोशल मीडिया या बड़े बड़े चैनल वगैरह वगैरह में यहाँ कहीं नहीं मिला है आप ला। और ये जो खबर है बिल्कुल सत्य है, प्रमाणित है और कोई भी प्रकार के ऐसे नहीं है कि कुछ भी वीडियो बना दे गए है, बिल्कुल नहीं। तो संगवारी हो, आप मन पूरा जानकारी आप मन ला मिलिस हवय, जैसे कि आप मन जाने हो श्री सत्यनारायण बाबा जी के बारे में, ओखर जन्मभूमि में हमन आए हन, ओखर दर्शन आप मन ला कराए हन, जन्मभूमि के दर्शन कराए हन। और ये वीडियो ज़्यादा से ज़्यादा आप मन शेयर करहू और आप मन भी अगर आना चाहू, यहाँ दर्शन करना चाहू ओखर जन्मभूमि ला, तो बिल्कुल आप मन आ सकत हो। और ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, राय दे के कमेंट्स करके आप मन बता सकत हो। बस अतने ही, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।